जय जोहार संगवारी हो, राम राम। आप सब्बो झन के हमर कल्चर में स्वागत हे। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन बहुत अच्छा से होहू अउ आप मन के मया दुलार से मैं भी बहुत अच्छा से हूँ। तो संगवारी हो, आज हमन ए टॉपिक पे बात करबो। जहाँ तक समझ गए हो, नहीं, आप मन समझो तो कोई मतलब नहीं है, काबर से हमन दूसरा टॉपिक में ही बात करबो आज। तो का होगे, लाइट कम आवत हे। हाँ, तो संगवारी हो, चलथन हमन मूवी के तरफ। बहुत प्यारा बात करबो, बहुत अच्छा लगही अउ ज़्यादा लंबा टाइम नहीं खींचन हमन, शॉर्ट शॉर्ट, जल्दी जल्दी। तो आप मन के का राय रही, एला आखिरी में पूरा सुने के बाद, समझे के बाद ही बताहू संगवारी हो। तो आथन हमन मेन पॉइंट में। तो सबसे पहली है कि हमर ये छत्तीसगढ़ में एक से बढ़ के एक कलाकार है, है ना? जहाँ तक आप मन जानत हो, हर गांव में कलाकार है। बस वो मन ल सिर्फ एक मंच के जरूरत है, एक थिएटर के जगह जरूरत है, जहाँ वो मन अपन कलाकारी ला दिखा सके, अपन कलाकारी ला निखार सके, है ना संगवारी हो? तो फिर बहुत मेहनत भी करथे कि हमन आगे बढ़न। तो रही बात तो ये, हमन चलथन अगले बात में। तो मोर ये कहना है संगवारी हो, जहाँ तक आप मन के ये राय होही तो आप मन पक्का कमेंट में जरूर बताहू, का मैं सही बोलत हूँ। ये बोलत हूँ कि जैसे हमर छत्तीसगढ़ में मूवी आथे, बहुत सारा मूवी ऐसे आए हे, लेकिन अभी जब तक जितना भी मूवी आए हे ना संगवारी हो, कोई थोड़ा हटके नहीं आए हे। सिर्फ कई झन मन कमेंट करे हे कई ठो मूवी में कि सिर्फ मया प्रेम बस यही, और ये बात सही है संगवारी हो, सिर्फ मया प्रेम बस यही में ही मूवी आथे। हमन ला थोड़ा हटके अलग टाइप के मूवी लाए के जरूरत है छत्तीसगढ़ में। तो मोर ये कहना है, जितना डायरेक्टर प्रोड्यूसर हेवे, जेमन 20 लाख 25 लाख के मूवी बनाथे, है ना, तो काबर ना जितना प्रोड्यूसर है, जो मूवी बनाने वाला है, तेमन सब मिलजुल के एक साथ इकट्ठा होके ऐसे मूवी लिखे, जेहा प्यार मोहब्बत से थोड़ा हट के रहे, मतलब ओमे दर्शक ला कुछ ज्ञान मिले। ये तो प्यार मोहब्बत आज छोटे छोटे बच्चा मन ला भी पता है, है ना? तो थोड़ा प्यार मोहब्बत से बाहर निकल के संगवारी हो, अगर नया कंटेंट में अगर हम काम करथन, अगर हम एमे मूवी बनाथन, तो छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक हे, ओला भी पसंद आही, ना ओमन ला शिकायत करे के मौका मिलही, ना कुछ भी। तो ये बात सही है संगवारी हो, आप मन सही सोचत हो कि हमर छत्तीसगढ़ में भी कुछ अलग से हटके मूवी आए, ना कि सिर्फ प्यार मोहब्बत वाला, है ना? तो बस यही बोलना चाहूँ कि मूवी जैसे 20-25 लाख में बनथे, तो काबर नहीं चार पांच प्रोड्यूसर मिलके ओला करोड़ भर में बनाया जाए। अउ करोड़ भर के मूवी तो इतना लोकल नहीं रहे संगवारी हो, है ना? अउ कोई मूवी भी नहीं रहे हमर छत्तीसगढ़ में, बहुत अच्छा बनथे, बहुत कोशिश अच्छा करथे, बट दर्शक ला पसंद आना नहीं आना ओकर ऊपर है। लेकिन दर्शक ला पसंद आथे, लेकिन ओमन भी चाहथे कि कुछ हटके बने, प्यार मोहब्बत से बाहर निकल के बने, है ना? तो आदमी ला कुछ संदेश मिले, कुछ शिक्षा मिले, शिक्षा से जुड़े हुए कुछ मूवी हो जाए, तो सब ला बहुत अच्छा लगे संगवारी हो। रही बात, का बोलथे, एल्बम के, एल्बम के बात तो अलग ही हेवे। ओकर बारे में हमन कभी अउ विषय में, ओकर विषय में हमन कभी अउ बात करबो। फिलहाल ये जो मूवी के बात मैं बोले हूँ, का ये सही है संगवारी हो? अगर आप मन ला अच्छा लगही जो मोर राय है, मैं जनता के ही जो कमेंट हुए है, वही ला ही पढ़े के कोशिश करथों, वही ला बोले के कोशिश करथों। का है, जनता है तब हम हन, ये बात है। काबर से जनता में हम भी आथन। और रही बात, कोई आदमी है, जब वीडियो देखत देखत एक कान में पड़ गए फट से, तो वीडियो ला मैं डिस्क्रिप्शन में डालूँ, है ना, नाम तो नहीं लूँ, लेकिन आप मन देख के बताओ, का ये घमंड रहना जरूरी है एक प्रोड्यूसर के ऊपर कि ये बोलना, हमर प्रोड्यूसर में दम रही, हमर प्रोड्यूसर, हमर डायरेक्टर में दम रही, हमर कंटेंट में दम रही, तो ओला कोई नहीं रोक सके आगे बढ़े से। संगवारी, ये गलत चीज़ है, ये गलत सोच में है। ओला ये पता नहीं है, दम डायरेक्टर, प्रोड्यूसर एमे नहीं रहे, दम जनता में रहिथे, है ना? जो जनता, चाहे ते लाख करोड़ के पिक्चर क्यों ना बना, अगर जनता दर्शक देखे ल नहीं जाही, त तोर 1 करोड़ के मूवी भी ना पूरा खतम है। तो ये घमंड में मत रहो कि नहीं, हमर ऊपर दम है तो हिट होना है। हमर ऊपर कोई दम नहीं है, जो भी दम है ना पब्लिक के ऊपर है। पब्लिक का रिस्पॉन्स दे दे। हाँ, ये बोल सकथन कि बेस्ट से बेस्ट मूवी दे के कोशिश करन, है ना संगवारी हो। तो फिर बस यही है, कलाकारी में नो घमंड, नो एटीट्यूड, नो जलन, नो कपट, बस ओनली हैप्पी। बहुत खुश रहो संगवारी हो। काबर से हमर छत्तीसगढ़ ऐसे ही नहीं बने, है ना, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो जय जोहार संगवारी हो, राम राम, अउ मिलथन नया वीडियो में। तब तक के डिस्क्रिप्शन के वीडियो ला जरूर देख लू, अउ अगर अच्छा लगही संगवारी हो तो जरूर कमेंट करू, का ये सही है जो बात में रखे हो। तब तक के लिए लव you all, और मिलथन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बाय, लव you guys.